हम गए कृष्ण विद्यार्थी यादव तमाम भोजपुरिया श्रोता सुनोइया समाज के गोड़ छू के गोड़ लगाते हैं भैया। फिर होगा सबके बीच में 2024 के नया एल्बम विदा करते हैं। हमार आशा न पूर्ण विश्वास बा कि हर साल जौन एल्बम का प्यार दुलान मिलल बा एहू साल आशा न पूर्ण विश्वास के मिली। जय हो चली चल सैया तू बक्सर सहरिया चल के लियावल जाऊ कल सदियरिया चली चल सैया तू बक्सर सहरिया चल के लियावल जाऊ कल सदियरिया विनती करिले कर जोर ए सैया तू चल बजरिया ए सैया तू चल बजरिया देखो न होई गइले भोर ए सैया तू चल बजरिया देखो न होई गइले भोर चली चल सैया तू आरा के बजरिया चल के लियावल जाऊ कल सदियरिया विनती करिले कर जोर ए सैया तू चल बजरिया ए सैया तू चल बजरिया देख न होई गइले भोर ए सैया तू चल बजरिया देख न होई गइले भोर। यही से लिपौले हो बानी आई जई तू मैया यही से कलसा रखौले हो बानी एक हाथ त्रिशूल दूजे हाथे बकटारी और जिसे वके बटे माई नहीं टारी के दर्शन करी न विभोर ए सैया तू चल बजरिया ए सैया तू चल बजरिया देख न होई गइले भोर ए सैया तू चल बजरिया देख न होई गइले भोर। कृष्ण पर दुमन संगे मेला घूम आज जी साथी बन के रही मनोहर कहतानी जी बानी हला पाने पार्टी के पंडाल के ज्योति चौक गोलंबर सिंडिकेट बा कमाल के घुमाई दे ही हमके चारों ए सैया तू चल बजरिया ए सैया तू चल बजरिया देख न होई गइले भोर ए सैया तू चल बजरिया देख न होई गइले भोर चली चल सैया तू ससारम बजरिया चल के लियावल जाऊ कल सदियरिया विनती करिले कर जोर
ऐसैया तू चल बजरिया, ऐसैया तू चल बजरिया, देखो न होई गइले भोर। ऐसैया तू चल बजरिया, देखो न होई गइले भोर।